चलो संगवारी हो, माँ ला कहि के निकलेंव कि काम की तलाश में जात हों, लेकिन काम तो नहीं मिलिस। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी ल बताहूँ काम नहीं मिलिस करके, ओखर बाद ओमन का कही देखे जाही, पहले घर तरफ चलना चाहिए। माँ, घर में हवस वो? अई आ गेस बेटा। आ गेंव माँ। कस कन्हैया। हाँ माँ। तैं काम के तलाश में निकले रहे बेटा। हाँ माँ। काम मिलिस हे धुन नहीं मिलिस हे गा? अब का बतावँव माँ, देख ना, काम तो नहीं मिलिस हे। हाँ? लेकिन एक बात बतावँव माँ? हाँ? मोर साथ मोर संगवारी मन पढ़त रहिस ना, ओमन ह मिले रहिस हे, ओमन ह कहत रहिस कि अभी भिलाई स्टील प्लांट में ना नया वैकेंसी खुले, हाँ? तो वही काम में जाथन करके। त सोचत रहेंव माँ, मोला गरीब होए के बाद भी अतना पढ़ाए लिखाए तुमन, त महूँ मोर संगवारी मन साथ वही काम में जातेंव कहत रहेंव माँ। अई, तैं तो गाँव डहन कहीं कमाए धमाए बर नहीं सीखे हस बेटा। हाँ माँ। शहर नगर में कैसे ढंग के कमाबे, कैसे ढंग के रबे कथों गा? ओहो माँ, तहूँ भारी चिंता करथस माँ। कैसे चिंता नहीं करहूँ बेटा, हाड़ी कस सीथा एके झन तास कन्हैया। बात तो सही हे माँ। हाँ? लेकिन बात ऐसे भी हे माँ कि जब तक घर से, गाँव से बाहर नहीं जाहूँ ना माँ, तब तक बाहर के काम काज ला, कारोबार ला कैसे सीखहूँ, कैसे जानहूँ माँ? ओ सही बात हे बेटा। हाँ माँ। मोला पूछथस कन्हैया। हाँ माँ। मोला पूछथस तैसे तोर बाबूजी ला घलो एक भाखा पूछ लेते गा। बाबूजी ल तेही पूछ के बता ना माँ, का कहिथे। अई सुनथस सियान? हाँ सियान। अई हमर घर लइका अपन संगवारी मन संग भिलाई काम करे बर जाहूँ कथे, तोर का विचार हे डोकरा? अरे सियान, हमन ला सियान समझ के जैसे दू भाखा पूछत ना, अरे वैसे एक भाखा अपन घरवाली ल घलो पूछ लेतिस वो। त पूजा कहाँ गे हे माँ? मंदिर गे हे बेटा, ऐसे तैसे लगिस हे कन्हैया। माँ। अई आ गेस बेटी। इतना परछा। पाँव परथों माँ। अई खुशी रह बहू। पाँव परथों बाबूजी। खुशी रह बहू। पाँव परथों जी। खुश रह पूजा। सुनथस पूजा? हाँ माँ। अई कन्हैया अपन संगवारी मन संग भिलाई काम करे बर जाहूँ कथे बेटी। तोर का विचार हे बहू? माँ। हाँ? महूँ ओकर साथ में जातेंव माँ। कैसे गोठियाथस पूजा? मैं खुद पहली बार उहाँ काम में जात हों, ना उहाँ रहे के ठिकाना, ना उहाँ खाए पिए के ठिकाना, उहाँ व्यवस्था करहूँ, ओखर बाद आके लेगहूँ पूजा मैं तोला। नहीं जी, महूँ तो साथ में जातेंव जी। अरे भाई, जिद नहीं करे, बात ला समझे कर। अभी ते माँ बाबू साथ रह, बाद में त आके लेगहूँ कहत ना भाई तोला। अई बने कहत हे बेटी। हाँ माँ। ये दे पहली पहली जात हे। हाँ। काम ह ठसा पर जाही, रहे के ठौर ठिकाना मिल जाही, तहन तहूँ ल लेग जाही पूजा। हाँ माँ। सुनत हस माँ? काय गा? मोर संगवारी मन आजे निकलत त महूँ आजे निकलत कहत रहे माँ। पूजा, कन्हैया के बैग ला लान दे बहू। हाँ माँ। ये तो जी बैग। सुनत हस पूजा? हाँ जी। माँ बाबू ल तोर भरोसा छोड़ के जात हों। हाँ। सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ जी। ले त ठीक हे, निकलत माँ, पाँव परत हों। खुशी रह बेटा। पाँव परत बाबूजी। पाँव परत हों जी। खुश रह पूजा। सुनत हस कन्हैया? हाँ माँ। अई आजकल के बेटा मन ला देखे हों गा, अइसने शहर नगर खाए कमाए बर जाथे बेटा, दारू मंद पिए ला सीख जथे, तहन अपन माँ बाप ला भुला जथे बेटा। तैसे ढंग के ते झन करबे कन्हैया। कैसे गोठियाथस माँ? मैं कैसे अपन के माँ बाबूजी ल भुला जाहूँ माँ? नहीं भुलावँव माँ, पहुँचते ही फोन लगाहूँ, पहुँच गेंव करके माँ। अउ दारू तो पीबे नहीं करँव माँ। ले ठीक हे, मैं निकलत माँ, अपन ख्याल रखहू माँ। अरे हाँ बेटा। हाँ माँ। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। अई सुनत हस सियान? हाँ सियान। लइका कभू घर ले टरे नहीं बहिरी वो। हाँ वो। कैसे ढंग के कमाही कहिके सोचत रहेंव डोकरा। अरे सियान। हाँ? हमर लइका के ते चिंता झन कर वो। अरे हमर लइका बड़ समझदार हे, अपन व्यवस्था वो खुदे जमा लिही। अई हव का सियान, अई चल ना वो, महीना दिन हो गे एक ठन डोली में धान ल बोहा। हाँ। अई पानी बिना डोली दर्रा नथे, डोकरी डोकरा जाके पलो देतेन सियान। अरे खेत डहन जाए बर तो जाबन सियान। हाँ। फेर आए में हमन ला सांझ हो जाही वो, ते मैं कहत रहेंव, हमर आत ले पूजा बहू ल काम बता देना, हमर आत ले रांध गढ़ के रखही। अई हव का वो? हाँ वो। अई ये पूजा। हाँ माँ। अई आ बेटी। का होगे माँ? अई सुनत हस पूजा? हाँ माँ। अई जब ले ते मोर घर में हस बेटी। हाँ माँ। तब ले तोला बहू नहीं अपन बेटी के दर्जा ला देंव पूजा। हाँ माँ। आज तोर बाबूजी सन धान बोन ते पानी पलोय बर जात हन, हमर आत ले रांध गढ़ के रखे रबे बेटी। हाँ माँ। माँ, अगरबत्ती नहीं हे माँ। अई अगरबत्ती नहीं हे? नहीं माँ। अई ले पूजा, मैं खेत ले आहूँ, तहन अगरबत्ती ला लेके लान दूहूँ या। हाँ माँ। अई ले जात हन ना बेटी। हाँ। ओ करमतरा वाले दाई ददा हो, शासन प्रशासन डहर ले नियम आहे के 0 से लेके 5 साल के लइका ला आँखी ऑपरेशन में ले जाना हे हो। अउ 70 से 80 साल के डोकरा ढाकरा ला आंगनवाड़ी पल्स पोलियो पियाए बर ले जाना हे हो। अउ जे बाहर खाए कमाए बर पेट बिकाली में जही, ओ हमर ग्राम पंचायत में नाम दरज करवा के जही हो। अब चलव ददा घर डहर, खाना पीना देखन दे। अरे ए कोतवाल, ओए। तोर दिमाग खराब हे का? कइसे भइया? अरे वइसने हांका पारे ल केहे हों रे। कइसे केहे? अरे वइसन हांका पारे ल नइ केहे हों। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ, ले बता भइया। 60 साल के डोकरी। हाँ, हाँ। 80 साल के डोकरा ला। हाँ। आँखी ऑपरेशन बर खैरागढ़ लेगहूँ केहे हों रे। अरे। अउ 0 से 5 साल के लइका मन ला। हाँ। आंगनवाड़ी में पोलियो पियाय लेगे ल केहे हों। अरे यार, ये बड़ा गड़बड़ होगे भइया। त जी। ले, ये ले खाना खा कहूँ तब सुधार हो। हाँ, सुधार के हांका पारबे भाई। हाँ, हाँ। ले ठीक हे, जा। हाँ, ले, मैं चलत हँव। ये ले, घर में आते घर उघरा, अब एक कोटवारिन कहाँ गे हे, तेकरो दउहा नइ हे। भंग भंग ले खेरपा ल उघरा कर दे हे। ये कहाँ गे हे, कहाँ हे? एला आन दे ले, तब एकर बुता ल बनाथों मैं। हाँ, ते आ रे कोतवालिन, अरे आ रे, अरे ये कोतो कोतो। आई, ते कले हमर के कोतवाल खाए हे निकले हे, अतिक जान ले नइ आहे यार। तोर बाबा ल देखे हो का गा? आई कते गिसे? ओती गिसे? ते कले पटेल भइया ल पूछन देबो। पटेल भइया हवस का गा? का हो, का होगे? आई हमर के कोतवाल देखेस का भइया? हाँ, तोहरे कोतवाल देखे हों। आई कते गिसे गा? अरे वो गली डहा का परत गिसे। आई? ते कल्याण दे कोतवाल के बुता ल बना ले लेवो। आई ए कोतवाल। ए दई वो, ते कले काकर घर करिया गोल रे, तेकर आँखी नइ दिखत होही वो, हैं? अतिक पन चक चक ले कोतवालिन खड़े हो, तेकर ऊपर झपा परे, तेकर खटिया रेंगा, ते गोल लड़ा, हैं? कइसे रे? का होगे कोतवाल? ते कोन ला गोल्लर बना हस? अई, पूरा करिया करिया पहिनेस कोतवाल। हाँ। चल बड़े दाई घर करिया गोल्लर होही कहत रहे। करिया गोल्लर का? अई। आज मोर सिंग बाढ़ हे तोला हूँ देन हूँ रे। अई? हाँ। का होगे कोतवाल, अई? घर के खेरपा टाली उघरा करे हस। हाँ। अब कहाँ गे रहे ते हरे? अई, इधर कचरा फेंके गे रहे कोतवाल। कचरा फेंके जात हस। अई हाँ वो। इहाँ तो घर के कचरा नइ बहरात हे। कचरा फेंके गे। तोरे कहाँ के? मोर घर ले निकल ते हर। अई, तो निकल, निकल झन गा कोतवाल, हाँ। अई, मैं कहाँ जाहूँ? ते कहाँ जाबे के हाँ बे तेला? अई, ते निकल, निकल झन गा, मैं निकलहूँ तुँहर घर चाटे नइ आँव कोतवाल। अरे निकल रे। ते कहाँ था बे पार ही पानी का अंकाल नइ हे। ओला जाके हो ना। तोरे से मोर कतको डउका मिलही कोतवाल। का बना ले? कइसे गा? के बनाबे का? आय? सूरज घर हुआ। का तो कोतवाल हे कि चाट कोतवाल नइ आँव। अरे ए लइका हो। ए बनाबे। काबर खड़े होवत हो तुमन? घर हुआ। कले पुचुक बइठे रहो। अउ तोर बड़े दाई देखे का वो? ओहो, अरे, ए कोतवालिन हरे। हाँ, वही कहत हों बे, आय? जइसने पाए तइसने मारे गा, जे करन मारत नइ बने, तहू करन मारे हे। अरे, आना रे। हाँ, चाट कोतवाल, चाट। ते नइ आस। चाट। तोर बा, हाँ, तोर बा मुही लाल लागही रे। मोला I love you कहाथे। कइसे बाबा? तो कोतवालिन से कब के चक्कर चलत हे तो? 2 हफ्ता होगे, सियान होके ओला बिगाड़त हे। वाह, कोतवालिन के पूर्ति ल कर डारबे। हाव करत हे। जतिक तोर गाय ह बोरा नइ खाय, ओतिक होरा खाथे। सियान होके बिगाड़त हस। चल आते मीटिंग में, तोर न्याय ला करवात हों मैं। बहुत चक्कर चलावत हे, मोर कोतवाली ला बिगाड़त हे। का होगे कोतवाल, आय? कैसे? का होगे? ते काबर गे रहे ओकर कर? काबर गे कथस? हाँ। जइसने पाथस तइसने मारत हस, त नी जाहूँ कोतवाल, आय? हाँ, एक कन मार देंव ते सट ले भगा गे। त नी जाहूँ कोतवाल। अब ते नी रहा त मोला कैसे लागथे? आई, कैसे लागथे कोतवाल? कैसे लागथे कोतवाल? आई ले न बता न तो। ते नी रहस न कोतवाल। हाँ कोतवाल। मोर दिल ह एकदम धक, धक, धक। आई, अउ ते ह नी रहस नी कोतवाल। हाँ, हाँ, कोतवाल। कैसे भाई, भाई, भाई लागथे वो। हाँ, कोतवाली। आई, हाँ, कोतवाल। हमर दोनों के मया प्रीत एकदम बढ़ गे हे वो। एकदम बढ़ गे हे कोतवाल। मया पलपला गे हे कोतवाली। आई, हाँ, कोतवाल। सुनत हस कोतवाली? ए, सुना न ता। ये तोर आँखी काजल ला काकर बर लगात हस वो? आई, एला कथस कोतवाल। हाँ, हाँ। एला मैं तोरेच बर लगात हों वो। ईमान से कोतवाली। ईमान से कोतवाल। मैं तोला पहिली देखे गे रहेंव त कहीं नहीं देखेंव वो। आई, त काला देखेस कोतवाल? तोर आँखी के काजल ला देखे रहेंव। दाई। कोतवालिन बनही त इही च। आई, हाँ, कोतवाल। तोला देखत देखत वो चाय कप में झपा गे। आई। सियान मन बने होगे, भीतरी डहार ही। हाँ, कोतवाल। मड़िया के सबो चाट डरे। ये दाई वो। तोर मया म दीवाना होगे रहेंव। आई, हाँ, कोतवाल। सुनत हस कोतवाली? सुना न ता। तोर नरमा का जादू हे वो। ऐसी। बइहा मोला बना दे ना। तोर नरमा का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। तोर नरमा का जादू हे, बइहा मोला बना दे ना। तोर नरमा का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। हाँ, तोर नरमा का जादू हे, बइहा मोला बना दे ना। बइहा मोला बना दे वो, पगला मोला बना दे ना। पगली मोला बना दे ना, दीवानी मोला बना दे ना। बइहा मोला बना दे वो, पगला मोला बना दे ना। पगली मोला बना दे ना, दीवानी मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। मया करही तोला का जाना, यही जमा समाई। हंस मुस्काए तहन वही दिल मा छुरी चलाई वो, दिल मा छुरी चलाई। मया करही तोला का जाना, ये हिरदे मा समाई वो, ये हिरदे मा समाई। हंस मुस्काए तहन वही दिल मा छुरी चलाई वो, दिल मा छुरी चलाई। तोरी बड़ी मजा चली हुई, पगली मोला बना दे ना। तोर नाम का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। बइहा मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। बइहा मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। आई उठ ना कोतवाल, उठ ना वो। आई कैसे करस कोतवाल? आई कैसे हड़बड़ा गिर गेस कोतवाल? आई कहत का होगे वो? आई हाँ कोतवाल। पहली सका जाए कोतवाल। हाँ कोतवाल। अब नी सकाय वो। ते कार मारे कूदत हबे। तोर मया में दीवाना जो हों। आई हाँ वो। सुनत हस कोतवाल? ले सुना ना कोतवाल। अरे वो सुकलू डोकरा ल जानथस वो? ओला जानथों कोतवाल। ओ वहाँ अपन टूरा ल वहाँ भेलई का माल भेज दे हो। आई भेलई भेज दे। हाँ। अउ हमर ग्राम पंचायत में नाम दरज नी करवा हे। हाँ कोतवाल। हाँ, मैं उकरे घर डहर जा। ले जल्दी आबे कोतवाल। हाँ, हाँ। ले जल्दी आबे ना। अरे देख ना कोतवाल। तेरे कहाँ के डोकरा? अरे का बात हे जी, एकदम भागे भागे जात हस। अरे तोरे करा आत हों। मोर करा? अरे का बात हे ता? अरे मैं ओती के हांका पारे हंव चिल्ला चिल्ला के। हाँ, हाँ। अउ तें तोर टूरा ल कहाँ भेजे हस? भिलाई गे हे कमाए बर। कमाए बर भेजे हस? हाँ। ग्राम पंचायत में नाम दर्ज करवाए हस? अच्छा, नाम दर्ज ला कहेस कोतवाल? अउ नहीं तो का? अरे ये सब काम का मैं भुला गे रहेंव। हाँ। एक काम करथंव, मैं आज घर जाथंव, खाना वाना खा के आ जाथंव पंचायत कोती। ते जल्दी आ। हाँ। अउ नाम दर्ज करवा। हाँ, ले ठीक हे, जावत हंव कोतवाल। चल जा। सियानिन, अरे ये सियानिन। अरे काय वो? अरे सुनत हस वो? काय? कोतवाल ह मोला रद्दा म संघरे रिहिस वो। आई? कोतवाल ह कहत रिहिसे, नाम दर्ज कराए बर पंचायत कोती आ जाबे कहत रिहिसे। आई? कब के लइका कमाए बर गे ते आज ले पंचायत में नइ गे डोकरा। अरे कइसे करबे, काम काम में भुला गे रहेंव। त सुनत हस सियानिन? काय? मोर बर खाना निकाल देते का? खातेंव तहां चल देतेंव पंचायत कोती वो। आई, खाना काय कथस वो? हाँ। चूल्हा ल देखथंव, चूल्हा म आगी नइ हे। गंजी ल देखथंव, गंजी म पानी नइ हे सियान। तेहा खाना काय कथस? मैं तोला खाना पीना ल देंव वो? का कहे सियानिन? चूल्हा ला देखथंव त चूल्हा म आगी नइ हे। हाँ वो। अउ गंजी ला देखथंव त गंजी में पानी नइ हे। हाँ। ये पास में बोरिंग हवे वो, लान अउ लान के मढ़ा दे। आई, बने कहाथस। मैं बहू के रहत ले कहीं पानी भरे ल जाहूं वो? आई देखत हव बहिनी हो, दुनिया बेटा के बिहाव करथे या। एक दिन बहू आही त सुख मिलही अइसे कहिके, वइसने ढंग के महूं अपन बेटा के बिहाव ला करेंव दई। मोरो बहू आही त महूं ला सुख मिलही अइसे कहिके। कहाँ के बहू कहाँ ले सुख कहाँ मिलत हे? जब ले मोर बहू आय तब ले मोला दुखे दुख, दुखे दुख, दुखे दुख। मैं दुख के मारे मरत हंव डोकरा, ते भूख के मारे मरत हस। अरे त तोला अतिक का दुख पर गे जो गोहार पार के पूरा पारा बस्ती ल बतावत हवय? का दुख कहि कहाथस वो? हाँ? आय? आय? का दुख कहि कहाथस? तोर घर महल बरोबर दिखत सियान। हाँ वो। ए महल में डेहरी म दिया जलइया नइ हे। तोर घर कोई काम के नोहे। तोर धन दौलत ला कोई नइ पूछे वो। तोर नाती नतनिन के झन कहिके मोला पूछथे। मोर आत्मा मोला कइसे लगत होही तेला मैं जानहूं वो। अरे सियानिन, तैं चिंता झन कर वो। अरे हमर पूजा बहू माता रानी के बहुत बड़े भक्तन हे। अरे माता रानी बहू ल एको दिन चिन्ही वो, एको दिन चिन्ही एको दिन चिन्ही कहि कथस वो। ओकरे जोड़ के तब बहू बेटी आहे। तेकर कइसे दू दू तीन तीन झन लोग लइका हे सियान? आय, माता रानी चिन्ही कहि कहाथस। जब ले आय तब के मंदिर में जाके भगवान कर घंटी ल बजाथे, तब भगवान ह ओला नइ चिन्हिस का? हम मर जाबो ते दिन में चिन्ही वो? अरे ये डोकरी, अरे ये का ते दुनिया भर के बात, अरे मरे हरे के बात ला छोड़। अउ ये तोर आदमी, अरे भूख में मरत तोला देख, अगर ते खाना नइ देबे ना, तो सिरतोन में आज भूख में मर जाही वो। कइसे नइ कहूं, कइसे नइ कहूं सियान? हमर जोड़ के मन अपन नाती नतनी ला कोई चौरा, कोई परसी म जाके खेलाथे वो। हमरो आत्मा लगथे सियान, हमरो नाती नतनी रतिस दई। कोई चौरा, कोई परसी म जाके अपन नाती नतनी ला खेलातेन वो, हैं? अरे सियानिन, मैं तोला लास्ट बार पूछत हों, अरे मोला बनेच भूख लगत हे, मोर बर खाना निकाल दे वो, खाना निकाल दे, खाना निकाल दे। खाना निकाल दे कहि कहाथस, मैं रांधों गढ़ों नहीं, तोर बहू आही मंदिर ले, तहन आही, तहन मार ताते तात खाबे डोकरा। अरे रांधों नहीं कहत त ये ले कर आ जाए। अरे का करबे ते? मोला मारे हस, तै बहू खातिर मोला मारे। अरे त मारों नहीं कहत, आरती उतारों। हाँ? मोर का आरती ल उतारबे, तोर बहू मंदिर ले आही तहन ओकरे आरती ल उतारबे डोकरा। अरे, अरे कोन सा तोला पहाड़ तोड़े बर बोलत हों? अरे एकनी खाना तो मढ़ाए बर बोलत हों ना। अरे पत्नी के धरम आय पति के सेवा करना। हाँ, पति के सेवा कहाथस, दुनिया बेटा के बिहाव करथे बहू आही कहिके। हैं? ते पति के सेवा कहाथस, ते ओकर सेती मोला मारे। अरे पूजा, तोर पूजा ल मैं नइ करहूं, मोर नाव सुकलिया नहीं डोकरा। हैं? चल भीतरी डाहन डोकरा, चल। हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो। कल्याणी महामाई मोर शारद माई वो, कल्याणी महामाई मोर शारद माई वो। हे जानकी देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो, जानकी देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो। बीन के बजैया।